सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अधीन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संपूर्ण क्रांति के जनक लोकनायक जयप्रकाश के जयंती आज, उनकरा नमन। महाकाल लोक के आज उद्घाटन करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बायोमेट्रिक हाजिरी पर बोललन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार, जे नौकरी करेला हे तो अस्पताल में रहे पड़त डॉक्टर के। सुप्रीम कोर्ट कहलक नफरती भाषण देश के माहौल खराब कर रहा है। जगदानंद सिंह राजद प्रदेश अध्यक्ष पद से दिलन इस्तीफा। महानायक अमिताभ बच्चन आज 80 बच्छर के हो गलन। दिल्ली में बारिश तोड़ल 16 बच्छर के रिकॉर्ड। 10 दिन में 121 मिलीलीटर बारिश होयल। न रहलन समाजवादी नेता मुलायम सिंह यादव, वो 3 बेर मुख्यमंत्री, 1 बेर रक्षा मंत्री, 10 बेर विधायक, 7 बेर एमपी बनलन हल। आज सिफाई में कल जाए उनका अंतिम संस्कार। अमेरिका के 3 गो अर्थशास्त्री के भेटायल अर्थशास्त्र के नोबेल पुरस्कार। रूस यूक्रेन के राजधानी कीव सहित 10 शहर में ताबड़तोड़ बरसौलक 75 गो मिसाइल। ताइवानी राष्ट्रपति साई इंग वेन कहलका कि चीन के धमकी से ताइवान डराए वाला न है। चीन में कोविड-19 के मामला बढ़े से कुछ शहर में फिर से लॉकडाउन लगा देवल गया। स्विस बैंक भारत समेत दुनिया के 101 देश के देलक खाता के ब्यौरा। बोध गया के धनगामा स्थित एसएसबी मुख्यालय में 18वां स्थापना दिवस पर जवान सभे कैलन सांस्कृतिक कार्यक्रम। माओवादी बेलागंज में रोकल पुल निर्माण मांगलक लेवी। गया कॉलेज भी अपराधी सभे ऑटो पुलिस पर चढ़ा दलन, जकरा में 4 गो जवान घायल हो गलन। अब गया स्टेशन पर कल 573 बेटिकट यात्री के पकड़ल गए। अब खेल के समाचार। अंडर 17 फीफा महिला विश्व कप आज से उड़ीसा में। भारत दक्षिण अफ्रीका के बीच तीसरका वनडे मैच आज। भारत दक्षिण अफ्रीका के हरा के बधिर T20 champion बनल। महिला एशिया कप में भारत थाईलैंड के कुलम 37 रन पर समेट के 9 विकेट से जीत हासिल करे। जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन राज्य में हो सका है अगला 1-2 दिन तक भारी बारिश। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।